जोहार संगवारी हो, आज है शुक्रवार और शुक्रवार के सवेरे सवेरे के बेरा, जैसे कि आप मन ला पता है, मोर शुरुआत होथे सुबह के चाय, नाश्ता, रोटी पीठा, ये सब चीज़ से। काबर कि लइका ला जाना है, पतिदेव ला जाना है स्कूल ड्यूटी, त ओकर बर सबसे शुरू काम होथे मोर रोटी और साग बनाए के। त सबसे पहली मैं ह आलू के भुंजिया बना ले हूँ, ओकर बाद मैं बनात हूँ पतला रोटी, और नॉर्मल सूखा वाले पतला रोटी संगवारी हो। त ओकर बर मैं बढ़िया से रोटी ला बेल ले हूँ, देख सकत हो आप मन ह। और ओकर बाद में मैं ह गैस में ही फुला के बनात हूँ, जैसे कि आप मन कहात रहो, नॉर्मल पानी और नमक डाल के ही आटा ला मैं साने हूँ संगवारी हो, और कुछ भी एमे नहीं डाले हूँ। ओकर बाद हमला धीमे धीमे आँच में एक साइड ला सेकना है, बस हल्का से एक डहर सेका जाथे ना, ओकर बाद पलट देना है। जैसे कि आप मन कहात रहो ना, "दीदी बताबे कइसे फूले फूले रोटी हमर मन से नहीं बने।" बहुत आसानी से बनथे संगवारी हो, कइसे नहीं बने कथो समझ नहीं आए मोला। त ए देखो संगवारी हो, एक कोती एकदम हल्का सेका है ना, तब मैं ह दूसरा कोती ल पलटे हूँ। अब दूसरा कोती ला थोड़ा ज़्यादा सेकना है। ए रोटी के यही फंडा हरे, त एक कोती ला हल्का सेकना है, ओकर बाद दूसरा कोती ला ज़्यादा सेकना है, फिर एला पलट देना है। जैसे कि देख सकत हो, दूसरा कोती ज़्यादा सेका है, अब एला पलट के मैं सीधा गैस के ऊपर रख देता हूँ। ये देखो, फूले फूले रोटी आधा आधा मिनट भी नहीं लगे, तैयार है। त ऐसे ही मैं पूरा रोटी ला बना के तैयार करथों संगवारी हो। और चूल्हा के अपेक्षा ना गैस में जल्दी सेकाथे रोटी ह, ऐसे लगथे। चूल्हा में भी बनथे संगवारी हो अच्छा से, पर ओमे ना अगर नीचे में सेकबो ना या तवच में सेकबो त समय लग जथे और राख राख हो जथे नीचे में। त गैस में ना बहुत आसानी से सेका जथे, आप मन सीधा गैस में डाल दो, एकदम जल्दी फूल जथे रोटी ह। त बहुत झन बहिनी मन कथे कि दीदी हमर मन से एकदम फूले फूले नहीं बने, का पाए के नहीं बने, आटा बने नहीं सानन या का नहीं करन कहिके। बस संगवारी हो, नॉर्मल आटा अच्छा से सानना है आप मन ला, ओकर बाद देखो कैसे बढ़िया फूलत हे गोहे गोला। हमर छत्तीसगढ़ में इसने कहिथे ना, गोहे गोला। त अभी समय है संगवारी हो दोपहर के, और मैं नहा धो के तैयार हो गए हूँ। त चलो कहाँ जाथन, मिलथों आप मन से सीधा। त ए करा देख सकथव संगवारी हो, हमन कहाँ हन, हमन आहन तरिया। जैसे कि आप मन ला पता है, मोर घर तरिया में ही बने हे, मतलब तरिया के मेड़ से ही लगे हुए मोर घर हे। तब देख सकथव आप मन काव्या के पापा का करत हे। अब आप मन समझत हो कि नहीं का करत हे, बताहू जरूर। त संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त जैसे कि आप मन देखे हो, व्लॉग मैं सुबह से शुरू कर दे हूँ, अउ अभी बजत हवे संगवारी हो 12, 12:30 के आसपास, अउ हमन आहन तरिया, अउ तरिया म है करमोता भाजी। आज हमन देखे हन, अतना दिन से आथो जाथो तरिया में, फिर मैं नहीं देखे रहूँ, काबर कि मैं ध्यान नहीं दे रहूँ। त काव्या के पापा अचानक से देखिस हे, त कथे, "एकर करमोता भाजी पूरा नार फैले हे," कहिके। त मैं केहेंव, "चल, तोड़ लेथन, काबर कि भाजी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे, है ना।" त बस उही ला तोड़त हवे, गड्ढा बहुत हे, पानी नहीं के सोचत हन, फिर भी गहरा है, देख सकथव आप मन ह। त चलो फिर तोड़न देथन काव्या के पापा ला, फिर बढ़िया से एकर रेसिपी बनाथन संगवारी हो, साग बनाथन, जैसे कि हमर छत्तीसगढ़ में बनथे, एकदम छत्तीसगढ़िया तरीका से। देख सकथो संगवारी हो, इहाँ बिक्कट अकन हवे करमोता भाजी। हमन ला बिल्कुल भी कोई आइडिया नहीं रहिस हे, पता नहीं रहिस हे। सब शायद लेगे यहाँ से, पर भी मोला कोई आइडिया नहीं रहिस हे कि ए करा करमोता भाजी हवय अइसे कहिके। अउ बढ़िया तरिया ह ना भर चुके हवे अभी बारिश के पानी में। त देखो काव्या के पापा बढ़िया से करमोता भाजी तोड़त हवे। अउ यहाँ बहुत सारा फैले हे, हमन अतना दिन होगे, फिर मैं घास फूस होही कहिके बिल्कुल भी ध्यान नहीं दे रहे हूँ। पर आज काव्या के पापा अचानक से उतर के देखिस ना, तो कथे कि यहाँ बहुत सारा करमोता भाजी हे अइसे कहिके। त वैसे तो आप मन ला पता है, मैं हूँ भाजी प्रेमी, यानी कि भाजी शौकीन, मोला भाजी बहुत पसंद आथे। त मैं केहेंव कि मोर बर करमोता भाजी थोड़ा सा तोड़ दे जी, जतका दिखत तेला कहिके। तोड़ डरिस करमोता भाजी ला, अब चलथन घर म। अउ नीचे में कांटा घलोक बिक्कट हे कहाथे, काबर कि तालाब ला खने ना, तेम पूरा कांटा खूंटी सब झाग गे तेकर सेती। त चलो। त ये देखव संगवारी हो, आप मन ला नजदीक से मैं दिखाए के कोशिश करत हूँ। काव्या के पापा तोड़ लिस हवे करमोता भाजी, ओकर पैर में ना कांटा घलोक चुभ गे हवय। त चलो, ओह निकलत हे, अब जाथन घर, फिर मैं आप मन ला एकर रेसिपी बना के दिखात हूँ। त ए करा संगवारी हो, मैं भाजी ला तीन से चार पानी बहुत अच्छा से धो ले हूँ, अउ एकर मोटा मोटा डंठा ला फेंक दे हूँ, अउ पत्ता पत्ता ला मैं ह ले ले हूँ, जैसे कि आप मन ला दिखत होही। करमोता भाजी हमर छत्तीसगढ़ के 36 भाजी में से एक भाजी संगवारी हो, जो कि खाए में स्वादिष्ट होथे, संगे म सेहत से भरपूर भी होथे। ए भाजी ला मैं कोन तरीका से बनात हूँ, देखव आप मन ह। वैसे तो मोर सीजी व्लॉगर ममता में एकर बहुत सारा रेसिपी हे, पर व्लॉग में भी मैं एला डाल देत हूँ। ए करा मैं 1 चम्मच के आसपास तेल डाले हूँ, ओकर बाद सीधा भाजी ला मैं एमे डाल दे हूँ। ए तरीका से अगर आप मन भाजी ला ला बनाहू ना, बहुत स्वादिष्ट लगथे। करमोता भाजी ह आलू सन, चना दार सन, बरी सन बहुत स्वादिष्ट लगथे। मोर चैनल में संगवारी हो आलू करमोता भाजी, चना दाल करमोता भाजी, ये सब के रेसिपी हवे। करमोता ही बोलथव मैं ह, पर बहुत झन कथे, "दीदी करमोता नहीं, करमता बोलथे," कहिके। त बस बोले के आदत हे संगवारी हो, करमता बोलथे, पर मैं करमोता ही बोल देथव, है ना। ठीक है, आप मन समझ जाहू, मैनेज कर लूहू, ठीक है। त ए करा संगवारी हो, बढ़िया से हमर भाजी भुंजा गे ना, तेले में ही भूंजे हों, कुछ भी नहीं डाले हों। एला निकाल लेना है बाहर। 2 से 3 मिनट लगिस मोला भूंजे में। अउ ओकर बाद में फिर से थोड़ा सा 2 चम्मच के आसपास तेल डालहूँ। अउ ओकर बाद में जो जो मसाला तैयार करे हों, आप मन ला दिखा देथों, है ना। त बहुत झन संगवारी के रिक्वेस्ट रहिस कि दीदी तेहा व्लॉग में भी रेसिपी डाल दे कर, हमन ला अच्छा लगथे। लहसुन, प्याज, मिर्चा, टमाटर, बस नॉर्मल मसाला जो कि घर में उपलब्ध होथे। ए करा तेल गरम हे, तेल में मैं डाले हूँ लहसुन। लहसुन ला बढ़िया से कड़कन देना है। भाजी में लहसुन बहुत बढ़िया लगथे। अगर आप मन ला चना दाल डालना है, त इही करा भिगा के आप मन ह चना दाल ला भी डाल सकथव। ए करा देख सकथव संगवारी हो, जइसे हमर लहसुन ह थोड़ा सा ललियाइस ना, मैं एमे डाले हूँ लाल मिर्ची ला, लाल खड़ा मिर्ची ला, ओकर बाद में प्याज। बहुत झन मन प्याज नहीं डाले भाजी में, है ना, त आप मन ला जेन तरीका से पसंद आथे बना सकथो। मोला तो प्याज अच्छा लगथे भाजी में, ओकर सेती मैं डालथों। त प्याज ला डाले के बाद भूंजथों। अब बहुत झन संगवारी मन कथे कि दीदी ते एकेच तरीका से भाजी ल बनाथस। छत्तीसगढ़िया भाजी ह एकेच तरीका से बनथे संगवारी हो। हाँ, बहुत जगह अलग-अलग जगह के हिसाब से परिवर्तन आ जाथे बनाए में, जैसे कि डबका बनाथे या थोड़ा सा अलग तरीका से बनाथे। जैसे खट्टा भाजी ला कई झन मन पसा के बनाथे ना, वैसे। त एमे मैं टमाटर डाल दे हूँ, जैसे प्याज ललियाइस, स्वाद के हिसाब से नमक, अउ एकर बाद एला बढ़िया से भूंजो। मैं भाजी में हल्दी के इस्तेमाल कर भी सकथो, नहीं भी कर सकथो, ये आप मन के ऊपर निर्भर करथे, है ना। त एकर देख सकथो आप मन, ये भाजी ला मोला अच्छा से भूंजना है, टमाटर ला अच्छा से भूंजना है। टमाटर जैसे अच्छा से भुंजाइस ना, ओकर बाद में एमे जो तल के भाजी निकाले रहे ना, वो भाजी ला डाल देथों। एकदम ताज़ा फ्रेश भाजी हरे संगवारी हो, जो कि बहुत ही बढ़िया लगत हवे दिखे में, अउ खाए में भी बहुत स्वादिष्ट लगिस हे। त देख सकथो भाजी ला, वैसे तो भाजी हमर पहले ही चुर गे हे, ये भाजी ज़्यादा समय नहीं ले संगवारी हो पके में, जल्दी चुर जाथे। त देख सकथो एला मैं ह सबो मसाला में अच्छा से मिला लूँ अउ ढाक के कम से कम 5 से 6 मिनट तक के एला अउ मैं ह पका लूँ। त बस संगवारी हो, एला अच्छा से पकन देना है, फिर मैं एला उतार लूँ। अउ एकर बाद मैं डहार तैयारी कर लेथों दाल वाल के, त दाल भी चढ़ा दूँ। त चलो फिर मैं ह बना लेथों दाल। त ए है संगवारी हो संझा के बेरा, अउ कपड़ा वपड़ा सुखाए ना, त मैं कपड़ा ल उतारे बर आहूँ। संगे म काव्या बर चाय भी लेके आहूँ छत म, काबर कि वो चाय बिस्किट छत म खाहूँ कहात रहिस हे। अउ ओला साइकिल में लग गे हे, ओकर भाई चलात रहिस हे, अउ काव्या के पैर लग गे, त थोड़ा से रोवत हे संगवारी हो, बहुत ज़्यादा मतलब लग गे रहिस हे अच्छा से। त देख सकथव मैं एकरा मोर साड़ी वाड़ी जतना अब रेसिपी बनाथों ना, त रोज के साड़ी तो इस्तेमाल होथे, तेकर सेती संगवारी हो, मतलब अउ वैसे पहिनथोच मैं हा, त साड़ी वाड़ी ला धो के रखे रहेंव, पर अलमारी में नइ डाले रहेंव, त सब ह कुर्सी में रखाए रखाए सकला गे रहिस हे। काव्या के पापा बिकट चिल्लात रहिस हे, बस सकेल सकेल के रखथस, डालस नहीं अंदर, अइसे कहिके। तब मैं हा आज ही काम ला करत हूँ। अउ अभी रात कन के समय खाना पीना बन गे संगवारी हो। अब मैं दूहूँ खाना पीना, अउ काव्या थोड़ा ज़्यादा परेशान करत रहिस ना, ओकर पैर लग गे रहिस, त आगे के व्लॉग में नहीं कंटिन्यू नहीं कर पाएंव संगवारी हो। ओकर लिए आप मन मोला क्षमा करहू। अउ वैसे भी एकर बाद खाना पीना ही खाहन, ओकर बाद में थोड़ा से सिलाई के काम ला देखे हूँ। अउ ब्लाउज ला सिलहूँ, तेकर व्लॉग आप मन ला जरूर से दूहूँ। त एकरा मैं हा जतका भी मोर साड़ी रहिस हे, अउ मोर बहिनी लेगे रहिस हे साड़ी ला संगवारी हो, आए रहिस ना मोर बहिनी, तभी ओला पहुँचाए ल गे रहेंव ना, ते साड़ी ला वो ह वापस करिस हे, लेग जा, मैं तो नहीं पहिनव, अइसे कहिके। वो अधिकतर साड़ी नहीं पहिने, त बस शौक से ना कुछ फंक्शन रहिस हवे, तेकर बर लेगे रहिस मोर साड़ी ला, त फिर वापस कर दिस हवे। त चलो फिर मिलथंव आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़। मया दुलार बनाए रखो संगवारी हो, ज़्यादा शेयर कर दो, चैनल सब्सक्राइब जरूर करो, वीडियो ला लाइक जरूर करो संगवारी हो।